नहीं मारे पीवजी पीलो लाया, नहीं मारे पीवजी गहणो लाया, कीकर आडो खोलूं जी ना रे ना। वाह फुरका वाह, अरे कीकर आडो खोलूं जी ना रे ना। अरे नहीं मारे पीवजी गहणो लाया, नहीं मारे पीवजी ओढ़णो लाया। और नहीं रह्या तो पीवजी पीलो लिया है। घरे कई काम धंधो होवे नहीं, इनके मोरे पीलो लाया, आडो नहीं खोलूं। भली मत खोले ना आडो, पीवजी तो बारी बह जाई गुडाल में। ओ पाइप अठे कुण नोक्यो? ई सोरे ने मैं पसा सवार कह दियो के घर में छोटी मोटी चीजों होवे जकी हावल ठइये माथे राख्या कर, कदी जरूरत पड़ जाए। जको हैंग दिन बैठो धूड़ रा लाडू बांधे ने रमे बैठो। हूँ तो ईरो बात करूँ हगई री, है बैठो रमतिया रमे। हमें इने कुण टाबर दे यो यूं करे। मामा थे आए रा, तो बे मेरे हगई आला मनक ने देखण आई। अरे ते इयो लाडू बोंध्या जणो तने न मने देख न कोई जू ठोकी, टाबर तो देवणी आगी बात है। क्यों मामा, आगी बात क्यों है? ते नेड़ी कर दो हगई जो नेड़ी हुजे बात। थारी तो। मामा, मैं ठोकी क्यों? अरे ठोकूं नहीं तो के करूं? तू कह तो तेरी आरती उतारूं, तू कह तो तने मेरे माथ साड़न पूरे गांव में फेरूं। बात करे, हमें रो मती, बोल बोल बैठ जा। बात करे, होशियारी जके रे मो। अरे हूँ तेरे हारू गांव गांव फिरियो, फलोणे धके हाथा जोड़ी करी, बींगे धके हाथा जोड़ी करी के मेरे भाणू रो हगपण करनो है। एन थू जको माथे रे मो रबड़ की जगह राड़ी बांधन बैठो है, इयो चोटो करे। आ जट कटा नारो पहला तो जाप रो, कोई देगी तो डर जाई। टाबर छोड़ तने मखोणियो को देन कोई, टाबर तो आगी बात है। मामा के घड़ी घड़ी आगी आगी बात करो। हूँ कहूँ मेरी हगई नेड़ी कर दो जो बात हुजे नेड़ी। एन बालों के बारे में उंगली मत उठाओ। बाल मेरी या डिजाइन है, फैशन है। मेरो हगपण होई, पछे हूँ लुगाई लाऊं, पछे यो झटका देऊं, झटका बालों के गांव में। अच्छा। छोरा तू मने री मत बाल, एने तेरी या फैशन अन तेरी या डिजाइन, बा गोना खूंटण की पड़ी है न कतरनी, एक हपड़ को ठोक्यो नी, जणो फैशन नीसी पड़ जाई। बात करे, आ देख मेरे आले जो जीरो कटिंग राखियो। आइंदा हूँ हमें काले तू बाल कटा देई, काल बे तने आई देखण ने। हुण ले तू तेरा ये दोई कान खोलन। खबरदार है मोमा, मेरे बालों के बारे में कई नी कहणो। मने भले ही हकरो कह दो, भले ही की बूढ़ो कह दो, कई थारे कहणो जो कह दो, मेरे बालों के बारे में कई नी कहणो। एन मोमा बे कानों का दरवाजा कीकर खोले? ए ता हूँ खोलूं कानों का दरवाजा। इत बे जी। हाँ, इत बे। खोल लियो, मैं कीकर खोले? खुलियो एक आधो? हाँ, थोड़ो थोड़ो खुलियो है, मैं कुंटो अजी बाकी है, तालो खुलियो है। मुंडो अड़ीन कर। ओ, हमके तालो पड़ गयो तो। पड़ोड़ा है ताला। बात करे, एन, ओ, के बंदियो रो? ओ। ओ मामा, मन रबड़ मिलियो कोन जन मम्मी कहो तू डोडी पड़ी बाबू ने बांध दे गाय बांधण आली। अरे गाय बांधण आली पड़ी था। कितनी बार कहो आ जट कटा ले, हैं? आ जट खुंटा ले। हूँ तेरी हारू कित कित नहीं फिरियो, मिनकों धके हाथा जोड़ी कर कर नाल गयो के मेरे भाणू रो हगपण करनो, हगपण करनो। तू माथे रे मो बैठो राड़ियो मत। मेरे धकवा गुजाब रोटो। ओके। परणावे लाई ने। लखण तेरा परणीजे जड़ा। हेनो तू तीन तीन दिन करे कोनी, बस है अंके। उड़ी बाबा। मने कहते हरमावे। एक आ कोरी इंस्टाग्राम माथे रीलों बनाई, रीलों बनाई, घर रो कई काम नहीं करे। आज फलोणी रील ट्रेंडिंग में, आज फलोणी रील ट्रेंडिंग में। ये तो हूँ ट्रेंडिंग में आयो रो इंगी वजह। ठोक ठोक, मेरी देख तो हेयर स्टाइल बिगाड़ काढ़ी। अच्छा। मैं कीकर करूं, कीकर करूं? कई नहीं करूं, बैठ जाऊं। ओके। हो बनसा में पढ़ियोड़ा थे अनपढ़ रह गया एक नंबर का। हो बनसा में पढ़ियोड़ा थे अनपढ़ रह गया एक नंबर का। वाह, के रील बनाई है थे गजबन गोरी। हम अपलोड कर दूं इंस्टाग्राम, भरी जी like and follow and share न की अण माफे गई आई। ए ओ पब्लिक। जोई लो। अरे हुआ कर दे भाग फिरी, अपलोड कियोड़ी है रीलों। मेरो पेट खाली हो गयो है, रोटी मेरे पेट में अपलोड करनी है, बनाई दे। अच्छा। अरे ते पेट में रोटी अपलोड करनी आल करो, वो आटो मोटो पीवड़ो है, थारे आई री पेट में स्ट्राइक। लो, ई नहीं ठा है कि स्ट्राइक के होवे न कॉपीराइट के होवे। मन ठा क्यों कोनी, मेरे लगती रोज की इंस्टाग्राम माथे तीन तीन स्ट्राइक आवे भिली भिली। एन हमके आई री तो मेरो इंस्टाग्राम उड़ जी, थे राड़ी लाओ बांध दो इने। केड़ी है तू? इंस्टाग्राम कोई राड़ी में बंध्यो? वाह, वाह। तने ओ इंस्टाग्राम वाला भूत पकड़ायो कोण मन यो के? एकर तो मने रोणो आवे, एन एकर तने देखूं जणो हंसणो आवे। केड़ो टाइम पास हरू कियो ते। हमें थे हंसणो न कूकणो रेवण दो, एन मेरे बा लाइट लेन आओ, बा आया करे न गोल की। Ring light? हाँ, रिंग लाइट। बा लेन आओ, बीं लुगाइयों रीलों बणावे, मुंडो कितो गोरो आवे, हूँ ही रीलों बणाऊं। ए गजबण गोरी, रिंग लाइट आळ तू आळ कर दे। ते रिंग लाइट में वीडियो अपलोड कर दियो, तो मिनखों ने हेंगों ने ठा पड़ जाई के पुरखे री लुगाई रे तो मूसों है। ओ, आ तो मैं होसी कोनी। तो तू होसी मती। तो तेरे बा रिंग लाइट लाऊं कीकर? ना, ना, मेरे कईं नी लाणी रिंग लाइट, अन हूँ इंस्टाग्राम आप छोड़ देऊं। एन थे दाल के अन मैं रोटी जीमणी, थारे रोटी लाऊं बणा परी? ना, ना, हमें को बणाणी नी रोटी। दिन की 2 बजन ढूकी है, हमें तू के बणाई? रसोई में जान बठ तू भड़ करन ढूक जाई। हेलो गाइस, मैं रोटी बना रही हूँ। हेलो गाइस, मैं कांदे का साग बना रही हूँ। हेलो गाइस, अब मैंने ये चटनी बनाई है। तू रहण दे। तो ठीक है, हुआ हमें रोटी नी बणाणी है, तो थोड़ो हूँ ही आराम कर लूँ, घंटा 2 होया एक पगे ऊभी। ओके। हुआ ठीक है, जा रेस्ट कर। मने तो हाँ आवे। हूँ ही जूं रोमे की ढोणी, मन की बात करन आऊं। जोई लो। मन की करियो, आगी पासी मत करियो किंगी। हाँ, हाँ।